भांग खइबे करिले, गांजा पियबे करिले, धतूर चबइबे करिले, बहुत लगइबे करिले, मोर घटिया में रहबे करिले, रो में बराई अलग गुनवे कहां शिकायत करे के बा ऊपर से नीचे ले खाली शिकायत। बाबा कहने कि हम विवाह करब, लेकिन पहले रौरा लोग जाई, जब लड़की हमारा खातिर तपस्या करतिया ओकरा से खूब हमार शिकायत बतियाई, तबो यदि लड़की राजी हो जाई तो विवाह करो। सारा देवता लोग जाके विष्णु जी के ध्यान धैले बा, कहे विष्णु जी रौरे बताई कि पापी के संहार के करा हाथ से लिखल बा। ऐजा कैसेट के माध्यम से हमरा विजेंद्र बाबा गोले रहनी ए मास्टर की हाथ जोड़ी मगन बानी रौड़ा आँख बंद कर रही बाबा। हाथ जोड़ी पूजी शरणावा हरि जी मानी ना कहानावा, हाथ जोड़ी पूजी शरणावा मानी ना विष्णु के हाथ जोड़ लेबा कहत का अपना सहला जातो तारुका के उतरे पातो, अपना सहला जातो तारुका के उतरे पातो, पूछल गई ब्रह्मा जी कहने के सुनी देवता सभे इन्हें शिव जी के 87,000 वर्ष के समाधि लागल बा। ओने माता पार्वती अपना राजमहल के छोड़ के वन में जाके पतई चबा के जीवन बितावतारी। जबले शिव जी के ध्यान टूटी ना तबले पार्वती से शादी जुटी ना, जबले शादी जुटी ना तबले एगो 6 मुड़ी के लड़का होई ना, जबले 6 मुड़ी के लड़का होई ना तबले ही पापी मराई ना, तबले ही पासी मराई ना, पासी मराई ना। अरे वो कोई जाने पासियों भाई बहुत ही सुंदर नाल बादक हमारा प्रिय भाई विक्की शर्मा जी के माध्यम से बहुत बहुत आशीर्वाद। संदीप बाबा के यहाँ कई तारीख हो, कई तारीख गाँव नहीं रहता हम लोग के छपरा तहारा भाई के 19 तारीख के संदीप बाबा ना गई ओ दिन यहाँ के पटेदारी में एगो तिलक पर गई रहे, यहाँ का तिलक में चल गई तो बिक्की बाबू ही गए रहे पूजा जी में बजा रही बबे भेजले रहनी। कामदेव जी कहानी की सुनी देवता सब हमारा पवन भैया कुछ कहता नहीं तो भाई सुन लो।
बीडीसी प्रत्याशी हाँ संजीव सिंह, सनी सिंह कोला, पंचायत राज ईसुआपुर बीडीसी प्रत्याशी बाबू संजीव सिंह जी हमरा के 100 रुपया आशीर्वाद देनी। कामदेव जी अपना परी लोग के कहने की परी लोग अपना बदन के खूब सजा लो, ऐसा ठुमकी चाल चले के बाद कि पायल के झनकार बाबा के कान में चल जाओ कि तनी तहर पायल के झनकार सुन के बाबा के ध्यान टूट जाओ कि देवता लोग के काम बन जाए। परी लोग बदन के सजा के चलल बा। ए चंदन भैया कि अपना नगरिया सैली हो परिया हर डारो चमक के नाचे चले लगली हई परी हरियर लहंगा परी लोग डार चमका होता ना चलता कि अपना नगरिया सैली हो परिया हर डारो चमक के नाचे चले परी भोला जी के मनवा डोला बे लगली परी बाबा जी के मनवा डोला बे लगली अपना नगरिया सैली हो परिया अपना नगरिया सैली हो परिया चमका के नाचे गावे लगली परी भोला जी के मनवा डोला बे लगली परी लोग के तनो नाचता गावता बाबो बाबा के मनवा चलो अरे नाचता री गावता री तुरता री पहला ही कहनी नवीन भैया गायक नाचस ना खाली लय में कपड़ा हिल रमेश बाबू अरे नचता री गावतारी बाबू नाही टूटे राम बाबा के ध्यानवा कोली जतनवा टूटला ध्यानवा कोली जतनवा टूटला ध्यानवा भोला जी के मानवा डोला लगला सर्व सम्मानित भैया चंदन यादव जी हमरे के हजारों हजार आशीर्वाद देनी। महादेव जी के ध्यान जब ना छूटल कामदेव जी पत्ता से आलोक होके अपना काम के बाण साध के एक बेर भगवान पर चला देनी। जब काम के बाण जाके शिव जी का हृदय में लागल महादेव के तीसर का नेत्र खुल गई आ पहिल का फोकस पर गई केकरा पर जे बाण चलौले रहे कामदेव जे जड़ के भस्म हो गई। जब शिव जी के ध्यान टूटल शिव जी खार भइनी कने कि हमरा दरबार में हतना देवता लोग ब्रह्मा जी रौरो विष्णु जी रौरो नारद बाबा रौरो लौड़ा सुरऊ हालांकि लड़का गलती ना लौड़ा सुर एगो भगवान शंकर जी के खानदान के रहलो उनकर क्वालिटी ना रहे तो पूजा ना होला नाम रहे लौड़ा सुर हमने के धर्म ग्रंथ कहत हाँ जी काहे खातिर देवता लोग कहल के बाबा ए बाबा अरे बियाह बा कभी का लौड़ा महादेव जी ठठा कहते हमारे ठेकेदार साहेब आशीर्वाद देनी गोर लगनी है राजा बन के राज कर। महादेव कहले कि हम बियाह करी एक तो बौरा दूसरे में दुआ तीसरे कौन लड़की करी हमरा से बियाह राजी ना हो देवता लोग कहल के बाबा रौरा राजी ना होखी लड़की तो रौरा खाती तपस्या करत दिया ए भोला दानी रौरा समझा तानी भोला दानी रौरा समझा तानी
कौन रउआ बियाह भोला बाबा कहने कि हम विवाह करब, लेकिन पहले रउरा लोग जाई जब लड़की हमारा खातिर तपस्या करतिया ओकरा से खूब हमार शिकायत बतियाई, तब वो यदि लड़की राजी हो जाई तब विवाह करो। देवता लोग कहे बाबा राउ शिकायत करे के बा, ऊपर से नीचे ले खाली शिकायत भरले। भांग खइबे करिले, गांजा पियबे करिले, धतूर चबइबे करिले, बहुत लगइबे करिले, मोर घटिया में रहबे करिले, और रो में बराई अलग गुनवे कहां। अब सप्तऋषि लोग शिव जी के बियाह कटवा बन के आ चलल बा कहां, जहां पार्वती माता तपस्या में लीन बाड़ी। अपना राजमहल के छोड़ के वन में जाके पतई चबा के ओम नमः शिवाय के जाप कर रहल बाड़ी। सप्तऋषि लोग पहुंचल पार्वती जी का लगे, जाके कहलो कि पार्वती पार्वती ए पार्वती ए पार्वती का वो पागल बूढ़ बौरा हारनाट झारनाट खोरनाट लग तपस्या करत तारू। छोड़ा उनकर फेरा, तू एगो राजा के लड़की हो, तार शादी कोनो राजकुमार से होई, का वो पागल के फेर में पड़ल बारू। भांग खा ले, गांजा पिए ले, भभूत लगावे ले, मुर्घटिया में डेरा बा, का वो पागल के फेर में पगलाइल बारू। पार्वती माई कहली कि सुनी सुनी मुनि बाबा रौरा ऐसे मतलब बूढ़ हवे बौरा हवे पागल हवे भांग खा ले गांजा पिए ले, कुछ हवे तो हमारा दिल के राजा। यही से हम कहने की दिल को कौना समय में कौना घड़ी कौना जगह कौना रूप में केकरा से लग जाई एक और कौनो गारंटी लय तो बड़ा पुरानी याद पड़ो कि जेकरा मन करी अरे खाए के खटाई तो भी वही मिठाई का होई। खाए के खटाई तो भी वही मिठाई का होई। पार्वती माई सप्तऋषि लोग से कहली कि सुनी सप्तऋषि सब है वो हमारा दिल के राजा हुए। लौआ पंचायत पैक्स अध्यक्ष भावी प्रत्याशी हमारा चाचा हरेंद्र चाचा के माध्यम से 51 रुपया आशीर्वाद। पार्वती माता का तरीका दिलवा में बसी जाला केहू के मूर्तिया निक नहीं लागे ओकरा दोसर सूरतिया। पूजा पांडे जी सिवान जिला से आइल बानी। ई छपरहिया खूटा हो, जे छपरहिया खूटा पर एक बार बन्हा जला हाली खुलाए ना। ई छपरा हो, छपरा के खपरा गिरेला तो लोई में गिरेला, आ छपरहिया खूटा के तो कहीं के नहीं। दिलवा में बसी जाला केहू के मूर्तिया निक नहीं लागे ओकरा दोसर मूर्तिया। महादेव जी के सांप एकदम जीभ बेला रहल बा। महादेव जी के सांप एकदम जीभ बेलावता। जेकरा प्रेमावा जेकरा प्रेमावा है बगल से हो जाई कुमार लड़की के कठिन प्रतिज्ञा बा, वो
जब विवाह करी तो रौरे से करी। महादेव स्वयं भेष बदल के पार्वती जी के परीक्षा लेवे चलनी। मास्टर जी भिक्षा जब पार्वती माता महादेव के आवाजवा सुन के लीलरा की ओर तकली, कहली कि हम तो वरदान मंगले बानी। सती मरत हर्षण बर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। कहली कि जई बेर हमर जन्म भई महादेव, हमार विवाह तोहरे से होके के चाहिए। जान गली कि महादेव आइल बारे, पार्वती महादेव के गोर पर धधा के गिर गली कि जाए, अरे जाए बुढ़ऊ, जाए बुढ़ऊ, तोहरे कारण तोहरे चलते राजमहल के छोड़ के आ वन में रहता नहीं है। महादेव कहने की पार्वती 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 बोला पैसा ली। हमारा नवीन भैया के माध्यम से आशीर्वाद, रौरो ली गाजा पियो, ले ली गांजा पियम। ब्याह के पहले ही मेहरारू पर फिट करो जाए बुढ़ऊ। आ तेरे फाइल उम्र बा 55 के, बाकी मन बा 55 के। जगह खाली बा, आप जगह में कमी नहीं। यो खखुआइला हो एक महादेव कहने की पार्वती, कहने की पार्वती पार्वती अपना घरे जा, अपना घर जाए, अपना बाबूजी के कहो, अपने बाबूजी से कहो तिलक लेके आवत, तिलक लेके आओ, बारात लेके आई, हम बारात लेके आए, तब विवाह हुई। विवाह हो। पार्वती माई अपना घर चलल बाड़ी। महादेव चली है जरा और फिर काम परी 10 मिनट के बाद हेने आके बैठी। अब तनी एगो नायका लोग खातिर लाइदारी गाए, चनी बैठी है जा, तब गीत तनी चटक हो, ओकरा बाद प्यार मोहब्बत वाला हुई।